उतलंघा न्यूज देखइया जम्मो संगवारी मन ला ए उतलंघा के जय जोहार। करबो चर्चा घटना दुर्घटना के, जेन सरोकार करथे आप मन ला। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के जन्मदिन के मौका म रायपुर के तेलीबांधा म स्वच्छता पखवाड़ा के करिन उद्घाटन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज रायपुर के तेलीबांधा तालाब परिसर में आयोजित कार्यक्रम में स्वच्छता ही सेवा पखवाड़ा के राज्य स्तरीय शुभारंभ करिन। ये कार्यक्रम में नागरिक मन ला स्वच्छता के शपथ दिवाइन और तेलीबांधा तालाब परिसर में खुद भी झाड़ू लगा करके सफाई के शुरुआत करिन। ये मौका में मुख्यमंत्री ह स्वच्छता दीदी मन ला शहर ला साफ सुथरा बनाए में उनकर भागीदारी बर विशेष रूप से बधाई दीन। संगे संग गैर सरकारी संस्था जेमा कि green army, bunch of फूल्स, कुछ फर्ज हमारा भी और एवेंजर्स ग्रुप के पदाधिकारी मन ला भी सम्मानित करिन। मुख्यमंत्री ह किहिन कि स्वच्छता ही सेवा पखवाड़ा के अंतर्गत स्वच्छता मैराथन के दौड़ के आयोजन करे जात हे। एला झंडी दिखा के मुख्यमंत्री ह रवाना करिन और लोगन मन ला किहिन कि दौड़ के माध्यम से हर व्यक्ति ला साफ सफाई के संदेश जन जन तक पहुंचाए के काम करना चाहिए। ये मौका में विधायक मोतीलाल साहू, पुरंदर मिश्रा, अनुज शर्मा और महापौर एजाज ढेबर भी शामिल रहिन हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। मोर आवास मोर अधिकार कार्यक्रम म हितग्राही मन ला मकान मिले के बेरा म मुख्यमंत्री ह दीन बधाई, किहिन कि हजारों हितग्राही मन के घर म होही गृह प्रवेश। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह मोर आवास मोर अधिकार कार्यक्रम ला संबोधित करत आज किहिन कि छत्तीसगढ़ वासी मन ला प्रधानमंत्री आवास योजना के लाभार्थी भाई मन ला आज एक महत्वपूर्ण दिन में बने हुए मकान के उपहार मिलत हे। उड़ीसा से प्रधानमंत्री आवास योजना के पहला किस्त आज जारी करिन हे। एखर संगे संग जिनखर आवास बन चुके हे, उनखर गृह प्रवेश भी आज होवत हे। विश्वकर्मा जयंती के दिन में लोगन मन ला एक मकान मिलना, उनखर सपना के घर बन जाना एक बड़े उपलब्धि हे। आज ही प्रधानमंत्री के जन्मदिन भी हवे। विश्वकर्मा भगवान के भी जयंती हे। एखर सेती आज के दिन यदि प्रधानमंत्री आवास योजना के तहत प्रदेश के हजारों हितग्राही मन ला मकान मिलत हे, उनखर अपन सपना के घर पूरा होवत हे, एखर से बढ़ के खुशी के बात राज्य सरकार बर और प्रधानमंत्री बर कुछु दूसर नहीं हो सके। मुख्यमंत्री ह किहिन कि अवइया दिन में बाकी हितग्राही मन के भी घर जल्दी से जल्दी बन के तैयार करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। रायपुर के इंडोर स्टेडियम म प्रधानमंत्री के विकसित भारत के कल्पना अउ विकास योजना ऊपर केंद्रित फोटो प्रदर्शनी के मुख्यमंत्री ह करिन उद्घाटन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज राजधानी रायपुर के इंडोर स्टेडियम में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के विकसित भारत के संकल्पना ऊपर आधारित छायाचित्र प्रदर्शनी के शुभारंभ करिन। ये प्रदर्शनी छत्तीसगढ़ के जनसंपर्क विभाग डहार ले लगाए गे हे। प्रदर्शनी में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के जन कल्याण और भारत के विकसित देश बने के प्रयास के बारे में जतका भी चित्र या फोटो हो सकत हे, उनकर योजना के जानकारी के साथ में प्रदर्शित करे गे हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के आज जन्मदिन हवे। मुख्यमंत्री ह मौका म किहिन कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी पिछला 10 साल से भारत के विकास बर कतको नया किस्म के योजना शुरू करे हे। खास तौर से प्रधानमंत्री आवास योजना के तहत आज तक के लाखों हितग्राही मन ला उनखर खुद के मकान मिल चुके हे। एखर अलावा कतकोन कल्याणकारी योजना में किसान, बुजुर्ग, महिला और युवा मन ला उनकर बैंक खाता में सहायता राशि सीधा जमा कराए के भी प्रयास करे जात हे, जेमा अब तक के सरकार पूरी तरह से सफल रहे हे। छत्तीसगढ़ में 18 लाख ग्रामीण हितग्राही मन ला प्रधानमंत्री आवास योजना के तहत मोर आवास कार्यक्रम के अंतर्गत मकान के स्वीकृति हो चुके हे और मन ला मकान दिए भी जा चुके हे। एकर संगे संग प्रधानमंत्री के एक पेड़ माँ के नाम अभियान, डिजिटल इकोनॉमी, जन जन के बैंकिंग सुविधा, उभरता भारत, आतंकवाद के खिलाफ कड़ी कार्रवाई, नवीन न्याय संहिता, भारत के सैन्य शक्ति ला बढ़ाए के प्रयास और अंतर्राष्ट्रीय स्तर पर भारत के विकसित देश के रूप में छवि स्थापित करे के प्रयास भी प्रधानमंत्री के एक उल्लेखनीय योगदान हवे। मुख्यमंत्री किहिन कि ये सब योजना में प्रधानमंत्री जौन हिसाब से काम करत हे, ओखर से भारत के छवि पूरा दुनिया में काफी मजबूत और विकसित देश के रूप में लगातार स्थापित होवत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। राज्यपाल रमेन डेका ह रायगढ़ के चक्रधर समारोह म होइन शामिल। आयोजन के ऐतिहासिक महत्व के करिन सराहना। छत्तीसगढ़ के राज्यपाल रमेन डेका ह आज पहिली घांव रायगढ़ पहुंचे के बेरा में चक्रधर समारोह में शामिल होइन। ए मौका म राज्यपाल ह उपस्थित जन समुदाय के संगे संग आयोजन समिति के पदाधिकारी मन ला स्वच्छता पखवाड़ा के मौका में साफ सफाई के संदेश के शपथ देवाइन और किहिन कि आज के दिन में प्रदेश ला स्वच्छ बनाए के संकल्प लेना ये कार्यक्रम के एक अच्छा पहलू हो सकत हे। ये मौका में राज्यपाल ह रायगढ़ में चक्रधर समारोह के तहत आयोजित सांस्कृतिक कार्यक्रम के भी आनंद लीन। उनकर कहना रहिस कि रायगढ़ में चक्रधर समारोह के स्थिति एक सांस्कृतिक और ऐतिहासिक विरासत ला संरक्षित और सुरक्षित करे के जौन प्रयास करे जात हे, ओखर देश भर में काफी बड़े प्रतिष्ठा हवय। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। केंद्रीय इस्पात मंत्री कुमार स्वामी ह भिलाई के इस्पात कारखाना के करिन दौरा। अधिकारी अउ श्रमिक संगठन के पदाधिकारी मन करिन स्वागत। केंद्रीय इस्पात मंत्री एचडी कुमार स्वामी ह अपन छत्तीसगढ़ प्रवास के 2 दिन के दौरा में आज भिलाई पहुंचिन। इहां संभागायुक्त सत्यनारायण राठौर, कलेक्टर ऋचा प्रकाश चौधरी, डीआईजी दुर्ग रामगोपाल गर्ग, एसपी दुर्ग जितेंद्र शुक्ला समेत वरिष्ठ अधिकारी मन उनकर स्वागत करिन। ये मौका में दुर्ग के सांसद विजय बघेल के घर में रात्रि भोज में भी केंद्रीय मंत्री ह शामिल होइन। एकर संगे संग केंद्रीय मंत्री से दूसर पदाधिकारी मन भी सौजन्य मुलाकात करिन। एमा दुर्ग के विधायक गजेंद्र यादव भी शामिल रहिन। संगे संग एंसिलरी एसोसिएशन, कॉन्ट्रैक्टर एसोसिएशन, कर्नाटक के रहवासी समूह, भिलाई इस्पात संयंत्र के अधिकारी कर्मचारी और तकनीकी कर्मचारी मन भी केंद्रीय मंत्री से मुलाकात करिन। ए मौका में संयंत्र के कार्यपालक निदेशक अंजनी कुमार, कार्यपालक निदेशक एस मुखोपाध्याय, कार्यपालक निदेशक एके चक्रवर्ती समेत दूसर पदाधिकारी मन केंद्रीय मंत्री ला भिलाई इस्पात संयंत्र के अलग-अलग कारखाना क्षेत्र के भ्रमण कराइन। संगे संग यहाँ इस्पात उत्पादन के आधुनिक तकनीक के बारे में उनला जानकारी भी दीन। आज ही शाम के केंद्रीय मंत्री ह विशेष विमान से नई दिल्ली रवाना हो गिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। गरियाबंद जिला के मैनपुर म टाइगर रिजर्व फॉरेस्ट के अंदर 51 गांव के रहवासी मन अपन जगह खाली करे से करिन इनकार। गरियाबंद जिला के अंतर्गत उदंती सीता नदी टाइगर रिजर्व कोर क्षेत्र के गांव ला विस्थापित करे के उद्देश्य से राष्ट्रीय बाघ संरक्षण प्राधिकरण दिल्ली डहार ले राज्य सरकार ला प्रस्ताव भेजे गे हे, जेकर विरोध में स्थानीय ग्रामीण मन अब अपन गांव ला छोड़े से इनकार करत हें। केंद्र सरकार के अब एजेंसी के कहना है कि रिजर्व क्षेत्र के 51 गांव ला यहाँ से विस्थापित करना पड़ही, जेखर से बाघ के संरक्षण क्षेत्र के निर्माण करे जा सके। एखर बर ग्रामीण मन के कहना है कि यदि ओमन के गांव ला विचलित या विस्थापित किए बिना ही बाघ के संरक्षण क्षेत्र ला कहीं दूसर जगह में ही अभयारण्य के अंदर बनाए जाए, तो एखर से गांव वाला मन ला आपत्ति नहीं होही। एखर विरोध में गांव वाले मन रैली, सभा के आयोजन भी करत हें। उदंती सीता नदी टाइगर रिजर्व के उपनिदेशक और जिला कलेक्टर हा गरियाबंद कार्यालय तक के ग्रामीण मन से जौन रैली निकाल के पहुंचे रहिन, ओमन से बात करिन हे। फिलहाल ग्रामीण मन अपन मांग के संबंध में ज्ञापन भी सौंपे हें। ए संबंध में फिलहाल कलेक्टर से ग्रामीण मन के बैठक हो चुके हे। कलेक्टर डहार ले बीच के रास्ता निकाले बर भी चर्चा करे जात हे। आज जो मामला है, 29 जून 2024 को एनटीसी, राष्ट्रीय बाघ संरक्षण समिति के द्वारा एक नोटिफिकेशन राज्य सरकार को जारी किया गया है कि वो बाघ संरक्षण के लिए बहुत बड़े चिंतनीय कर रहे हैं, ताकि जो व्यवस्थापन का जो प्रकरण है, अभी कुछ सालों से स्थिति शिथिल होने के कारण वो चिंता जाहिर करते हुए फिर से इस बाघ संरक्षण के संबंध में लोगों को व्यवस्थापन करने का जो चिट्ठी आई है, जिसके संबंध में हम जो कोर एरिया में रहने वाले लोगों के ही नाम पे आया गया है, जो कि अपन जो संलग्न सूची में जो पाया गया है कि 591 जो गांव बचा हुआ जो गांव है, उसको भी पुनः व्यवस्थापन की प्रक्रिया जारी करी करके एक नोटिफिकेशन जारी हुआ है। इसके विरोध में हम जो एनटीसीए कार्यालय जो मुखिया है, उनके नाम पे एक लेटर जारी करके ना, उसको ज्ञापन के माध्यम से 18 तारीख को गरियाबंद जा करके कलेक्टर महोदय, हम अपने जो पार्क डायरेक्टर साहब को इसके लिए अवगत कराने के लिए यहाँ पर बैठक किया गया है। समाज सेवी संस्था के जो लोग हैं, पार्टी वाले भी लोग हैं और भीम आर्मी संगठन है, आदिवासी विकास परिषद है और गोंडवाना गणतंत्र पार्टी संगठन है, ऐसे बहुत सारे पार्टी वाले भी इस ज्वलंत समस्या को समर्थन देने के लिए गरियाबंद में आएंगे और समर्थन देंगे कि ये हमारा उचित न्याय और मांग है। मांग तो नहीं है, लेकिन हमारा उचित अधिकार है कि आज सरकार द्वारा, वन मंत्रालय भारत सरकार द्वारा यहाँ पाँचवीं अनुसूची क्षेत्र में तरह तरह के नियम कानून बना करके गांव स्थापन करना चाह रहा है। फिलहाल केंद्रीय एजेंसी डहार ले छत्तीसगढ़ के तीन टाइगर रिजर्व के 126 गांव के 10,350 परिवार मन ला विस्थापित करे के लक्ष्य दे गे हे। ये संबंध में आंदोलन करने वाला ग्रामीण मन के मुखिया अर्जुन सिंह नायक के कहना है कि ऐसे कोई भी प्रस्ताव के हर ग्रामीण डहार ले विरोध करे जाही। एखर सेती केंद्र सरकार ले ये प्रस्ताव ला तत्काल वापस लेना चाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। कृषि मंत्री रामविचार नेताम हा बलरामपुर दौरा म ज्वेलर राजेश सोनी से करिन मुलाकात। दुकान म करोड़ों के लूट के आरोपी मन के जल्द गिरफ्तारी के देवइन भरोसा। बलरामपुर में पिछला दिनों रामानुजगंज शहर में एक ज्वेलर के दुकान में 7 लाख रुपए के सोना और कीमती सामान ला डकैती से लोगन मन लूट के लेगे रहिन। ये घटना के बाद कृषि मंत्री रामविचार नेताम हा बलरामपुर प्रवास के दौरान ज्वेलर राजेश सोनी से मुलाकात करिन और उनला राज्य सरकार डहार ले हर तरह से मदद के भरोसा दिवाइन हे। संगे संग आरोपी मन के जल्दी गिरफ्तारी बर भी पुलिस ला निर्देश जारी करिन हे। यहाँ ये बताना जरूरी है कि बीते 11 सितंबर के बंदूक के नोक ऊपर लूट के बड़े घटना में राजेश ज्वेलर के दुकान से अज्ञात आरोपी मन सोना चांदी के लाखों रुपए के गहना और नगद राशि लूट के भाग गे रहिन। इस संबंध में राजेश सोनी ह घटना के जानकारी दीन। वहीं रामविचार नेताम ह किहिन कि राज्य सरकार डहार ले ज्वेलर दुकान के मालिक ला हर तरह से सुरक्षा उपलब्ध कराए जात हे, संगे संग आरोपी मन ला पकड़े के भी प्रयास जारी हे। जिस तरह से घटना हुई है, बहुत ही दुर्भाग्यजनक भी है और चिंतनीय भी है कि इतना व्यस्तम जगह में, बीच चौक में, चौराहे में, बाजार के बीच में इस तरह से घटना हुई है और जिस प्रकार से इन अपराधियों ने दुस्साहस पूर्वक और बहुत ही निर्दयता के साथ उन्होंने जो घटना किया है, सारे उनके सामान तो चले ही गए हैं, वो बात अलग है, लेकिन राजेश के साथ जिस प्रकार से उन लोगों ने अपराधी की तरह, उसको तो किसी अपराधी को भी ऐसा नहीं किया जाता। ये तो थोड़ा मजबूत भी है, इसलिए लड़ करके अपनी जान की परवाह किए बिना उन्होंने धक्का दे करके लाकर से बाहर। एक घटना जब हुई तो घटना के तुरंत हमसे स्वयं हमारे मोबाइल पे फ़ोन किए क्षेत्रीय विधायक माननीय मंत्री जी रामविचार नेताम जी, और पूरा आश्वासन दिए कि पूरी टीम लगी हुई है, एसपी साहब खुद इसको देख रहे हैं, जल्द से जल्द पकड़े जाएंगे आरोपी। फिलहाल ये घटना के बारे में स्थानीय पुलिस ह अलग-अलग ठिकाना में टीम भेज के आरोपी के तलाश करत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बलौदाबाजार के कलेक्टर हा स्वच्छता पखवाड़ा के करिन उद्घाटन। 17 सितंबर से 2 अक्टूबर तक हर गांव म चलाए जाही साफ सफाई के अभियान। बलौदाबाजार भाटापारा जिला में आज 17 सितंबर विश्वकर्मा जयंती के दिन से स्वच्छता ही सेवा अभियान के शुरुआत करे गिस। ए मौका में कलेक्टर दीपक सोनी डहार ले जिला कलेक्टर परिसर में साफ सफाई और श्रमदान भी करे गिस। ए मौका में कलेक्टर ह सफाई अभियान के पहले राष्ट्रपिता महात्मा गांधी के प्रतिमा ला माल्यार्पण करके लोगन मन से साफ सफाई रखे के अपील करिन। ए कार्यक्रम में उपस्थित अधिकारी कर्मचारी मन भी बिहान समूह से जुड़े महिला मन के साथ में लोगन मन ला स्वच्छता के शपथ देवाइन। जिला में स्वच्छता ही सेवा पखवाड़ा के शुभारंभ करत हुए कलेक्टर दीपक सोनी ह किहिन कि हर व्यक्ति ला अपन जीवन में स्वच्छता ला अपनाना चाही, अपन घर दुआर ला साफ सुथरा रखना चाही, संगे संग अपन जहाँ काम के जगह हे, ओला भी साफ सुथरा रखना चाही। एकरे से समृद्धि आथे, सुख आथे और घर परिवार में लोगन के बीच में शांति बने रथे। ए मौका में कलेक्टर ह लोगन मन ला विश्वकर्मा जयंती के बधाई और शुभकामना घलो दीन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। खरोरा म राजमिस्त्री संघ डहार ले मनाए गीस विश्वकर्मा जयंती, कतकोन गांव के मजदूर मन होइन शामिल। खरोरा में राजमिस्त्री कल्याण संघ के पदाधिकारी मन विश्वकर्मा जयंती के मौका में एक भव्य कार्यक्रम के आयोजन करिन। एमा मजदूर मन के उत्साह बढ़ चढ़ के देखे बर मिलिस। राजमिस्त्री कल्याण संघ खरोरा के परिक्षेत्र में अंकुर अस्पताल के सामने स्थित मैदान में खरोरा में भगवान विश्वकर्मा की स्थापना करके विधि विधान से पूजा अर्चना करे गिस। ए मौका में भंडारा के भी आयोजन करे गिस। संगे संग बड़ संख्या में अलग-अलग गांव देहात से आए हुए मजदूर मन भंडारा के प्रसाद ग्रहण करिन। ए मौका में रात के द्रौपदी मानस परिवार अछोला आरंग डहार ले मानस गान के भी आयोजन करे गिस। संगे संग पवनधरा मानस परिवार छुइया गरियाबंद रामायण गान गायन के भी कार्यक्रम रखे गिस हे। ए मौका में राजमिस्त्री कल्याण संघ खरोरा के अध्यक्ष तोरण साहू, कोषाध्यक्ष शंकर छत्री, उपाध्यक्ष यशवंत क्षत्रिय, यशवंत साहू, खुमान साहू, सचिव बंशी यादव समेत दूसर पदाधिकारी मन भी मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। त ये रिहिस आज के सोर संदेश। काली फेर आप मन से मुलाकात होही, तब तक के मोला दव बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहां समस्या हे, उहां हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the गाउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ड वार मातही उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा, होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनव, हमर से जुड़व अउ आगे बढ़व।